बेरा ना कड़ै मरगी, तड़के की चा भी नसीब कोन्या, कड़ै तक करमां में धरी थी। माँ जी, पी लो, चाय पी लो। या चा है, या चा है, हैं? क्यों है चा है माँ? या? चा भी ना बनाणी थी, तेरे घरक्यां ने के लखण देणे थे, हैं? माँ, के हो गया? चीनी कम पड़गी के? चीनी? ये पाणी, ताता पाणी करके दिया तन्नै मेरी धी यो, हैं? चा बनाणी है, हक नहीं है बनाणे तै, नू बता दे मन्नै एक बार तू, हैं? माँ, मन्नै तो ढंग से बनाई थी, थम बता दो के कमी रहगी। कमी? ताता पाणी ल्या के दे राख्या सै, मुंह फूकेगी मेरा तू, जला के मार दे मन्नै तू पहला ए। माँ, चा तो गरम ही होया करे, ठंडी चा कौन पिया करे? अच्छा, जबान लड़ावै तू मेरे तै, जबान लड़ाओगी? तेरी इतनी हिम्मत होगी, तू मेरे तै जबान लड़ाओगी, हैं? ना। तेरे घरक्यां ने ये संस्कार दिए हैं के, हैं? ना माँ, मेरा कहने का मतलब वो ना था। और के मतलब है तेरा? के मतलब है? तू मतलब समझा आज मन्नै तू, के मतलब सै तेरा? माँ, मेरे तो न्यू ही समझ में ना आ रही, चा में कमी है वा बताओ ना, मैं दोबारा बना दूंगी। इसमें अच्छाई के थी? के गेरना भूल रही थी? तन्नै नहीं बेरा, तेरा ध्यान कित रह, कित रह तेरा ध्यान, हैं? माँ, मन्नै तो ध्यान करके ही बनाई थी। थम बता दो, पत्ती कम रहगी कि दूध कम पड़ गया? लिख के दे दूं तेरे ती, तू पी के देख लिए, तन्नै अपनी इतनी ठोक रखी होगी बनाण ती, हैं? ले जा इन्नै, ठा ले जा। बेरा ना कड़ै करमां में धरी सै मेरे, फूक दिए। चली जा, जान लेगी और मेरी इब, डिग जा। तेरा ना चा भी नसीब नहीं की, कड़ै छाती पर धरी थी मेरे, तड़के तड़के ना मूड खराब कर दिया सारा का सारा। चा भी नसीब की। के हो रहा है? के हो रहा है? नू क्यों दिमाग खराब कर रही है? दिमाग तो थमने खराब कर रखा सै मेरा। एक तो वा, अरे, ये छोरे का ब्याह कर ला के खड़ी कर दी घर में। कौन, बहू? ना ते, मैं। क्या हो गया? तो किमे बात भी होगी, किमे बात तो बतावेगी। के हो गया? या घर में बाड़ रखी करम ठोक। तन्नै बेरा है, तड़के है ना, चा भी सुथरी नहीं बना के दे सकती, सारा दिन खराब जा है। नू कहा अगर तड़के ही चाय पी लें तो सारा दिन बढ़िया जा, पर म्हारे तै करमां वा चा भी सुथरी कोन्या। या बहू के? के बहू बहू कर रहा है? मैं नू कहूं, बहू एक आने की कोन्या आ रही घर में। अरे ये बात ना करया करे, ये बात ना करया करे, बहू सुथरा काम करे सै, बढ़िया काम चला रही है अपने घर का। अच्छा, देख, कितनी मेर आई है। ना बहू का पाछा पड़ा, लोगां की बहू देखा, दोफारा सुत्ती उठे सै, अर म्हारी बहू तो 5 बजे उठ ले सै अर काम करे, उठ के ना गा हांडा सै। राण दे तू, घणे सपोले ना तारे उसके, समझ में आई? घणा मन्ना बोल्या कर तू, मन्ने भी बेरा सै। जिसी बात होगी उसी तो कही जागी, ठीक सै ना? किसी ये बात ना करनी आती तन्नै, तू तो खामखा नाज के नशे की मारे है। मैं कहण लाग रही, एक आने की चाह नहीं बनाती, एक आने की रोटी नहीं बनाती। के सोच के इस घर में लिया था उसने? सारे काम सब के मैं बुद्धि बस तन्ने कर रखी सै। तू ना इस घर में लियावे ना, तो सुख शांति से मेरा टाइम जा, तेरा ही सै। चले आ जा, जा, तू कर ले अपना काम, तेरा जो करना। चढ़ जा जूती काढ के ने। तेरे सिर पे भी चढ़ जाएंगी, मेरा बस चाल जा तो। शर्मा कर तू भी, लोगां की बहू किसी रह सै, सासू इसी प्यार तू है अपने प्रवचन बंद कर ले, लोगां की बहू किसी, अरे मन्ने लोगां की बहू तै करना के, जब म्हारे घर में अच्छी ना रही तो मैं लोगां की बहू के के करूं? मैं तू भी सुधर जा, ठीक है, बुढ़ापा में मड़ा तू खड़ा हो ले, मन्ने के सुधारेगा, चल, दाम रखा कर बहू ने। अच्छा। तन्ने राख ली। ना तो बहू में कमी, ना छोरा में कमी। तन्ने ना लागती तेरे में कमी सै। तू जा। जा। चले आ जा। बताऊं, ये सारा खेल तन्ने बिगाड़ तू जा, जा। देखा है ना ऐसा, तू छाती पर चढ़ रहा अभी, तन्ने तो सर पर चढ़ा रखी सै, जब बतवा इतनी बोले सै मेरे आगे, ना उसकी इतनी हिम्मत, वा मेरे स्यामी बोल जा। देखा है ना, इस ती भी मैं घोल का प्यार रखा होगा उसने। आज तो गर्मी बहुत हो रही है, पता नहीं के गोला लागे, कद लाइट आओगी। बेबे, रोटी सब्जी बना दी मन्ने, लत्ते धो दिए, बस सुखाने रह रहे हैं, तू सुखाया? अच्छा, मैं तेरे लत्ते सुखाऊंगी? मेरे बाप ने इस घर में जिद ब्याह रखी हूँ, एक पटरानी होगी उस घर की, उसका मैं काम करूंगी। मेरे थोड़ी ना, सबके हैं लत्ते तो। छात पे सुखाया, इतने में काम निपटा लियूं रसोई का, साफ सफाई का। मेरे लत्ते? मेरे लत्ते कड़ तै आगे, पागल है? मेरे तो 4-4, 5-5 हजार के सूट होवे हैं और मेरे बाप ने पूरी 50,000 की वॉशिंग मशीन भेज रखी है। कर ले तेरा काम, मेरे पे कोनी होवे ये। बेबे, इसमें तेरा मेरा के हो था? घर का काम तो मिल बांट के करना चाहिए ना। अर हूँ भी एकली मैं थोड़ी ना इस घर की बहू हूँ, थम भी तो बहू हो इस घर की। मेरे बाप ने बेची कोनी, बहू हूँ, रानी की तरियां रहूंगी। कदे बहम में फिर दियो, और तू इसी होंदी तो मशीन मंगा ले तेरे बाप धोरे। खाट सा ल्या कर री, आवेगी या। बेबे, चीज भी ब्योंत के हिसाब तै दी जा है। मेरे बाप का ब्योंत ना था तो मशीन कोन दी। ब्योंत कोन था नै, तो तेरा बड़ा ब्योंत था मेरे तै काम उठाण का। तो बेबे, मैं न्यू कहूँ, लत्ते तो धो राखे हैं। मेरै हाथ ना लगावै, गंदा करेगी मेरा सूट। सुखाणे तो हैं, सुखा आ तू, इतणे मैं रसोई की सफाई कर ल्यूँ। मेरी बात सुण, पहले लाइट कोनी, एसी कोन चालण लाग रही मेरी, पहले मेरा दिमाग गरम हो रहा है, मेरा और माथा खराब ना करै। मैं आड़ै तेरी नौकरानी बण के कोनी आ रही, ठीक सै? तो यो तो मैं कहती भी कोनी कि थम नौकरानी हो, बस काम की कही है। इतने बड्डे बोल क्यों बोलण लाग रहे हो? और के कहूँ तन्नै? कहूँ के, मन्नै नू बता, के करै तू सारा दिन? मन्नै पढ़णा भी होवै है, मेरा घर आला ड्यूटी पर जावै, उसकी देखभाल, उसके प्रेस, सारा काम मैं मेरा तो संभालूं हूँ। इब तेरे लत्ते भी सुखाऊं, तेरे मैले कुचैले लत्तां कै मैं हाथ लगाऊं? वा माँ है ना, तेरै सही मारै है अर बढ़िया है, तू मुँह ही कुटण जोगी है। मेरा मुँह के देखै है, जांदी रह इब। अरे तू तो ऐसी निर्भाग सै, जद तै तू तेरे घर में पैदा होई है ना, तेरे बाप नै कदे क्यां का सुख नसीब ना आया। वो बेचारा भट्ठे पै काम करता करता मर गया। क्यों? तेरे जिसी निर्भाग औलाद पैदा होगी। मैं मेरे बाप कै पैदा हुई थी, सब क्यां के राज साज म्हारै। बेबे, ये तो अपने अपने कर्मां के लेख हो हैं। किसे के थोड़े रुपये आ जा घर में, किसे के अच्छे रुपये आ जा। ये तो अपना ब्योंत कर देख के खर्च करे जा हैं। थारा ठाडा ब्योंत था तो 70 चीज ले आई, मेरे बाबू का ब्योंत ना था तो बस हाथ पीले कर दिए। ब्योंत, हाथ पीले? ए बावली, तेरे बाप नै तो तू कती खाली टपा दी, खाली, 1 रुपया धरण जोगा भी ना आया। लतड़े भी हम लेके गए थे तेरे खातर। अर ईब कुण सा तू के करै है? ये उतरेड़े सूट पहरै है मेरे। फिर बेबे, ये तो पहले ही बेरा था, मेरे बाबू का ब्योंत कोनी, माड़ा घर सै म्हारा, तो पहले टाल कर देती री, ताना कसी करण की के बात रहगी। देख, ना तो मैं तन्नै ब्याह के ल्याई, ना मेरे बस की कहाणी, ना तू मेरे बेटे की बहू सै। मैं तो इसी कंगाल बहू तो कदे ना ल्याऊं। तो तू मेरा माथा ना खावै, जा, किमे टिकड़े भेजै तो भेज दिए, अर तू मत आइए या मनहूस शकल लेके, मेरी नणद नै भेज दिए, जा। ठीक सै बेबे। अर गरम कर दिए। बस इब्बे बणाई है रोटी तो गरम ही है। एक बार और गरम करण में तेरै दिक्कत होगी? ना ना, दिक्कत तो किमे कोनी हो, बस मैं न्यू सोचूं थी काम पड़ा है वो काम कर ल्यूं, दूनी वार होगी, माँ छोह म्ह हो जाएगी। सही है, माँ सही छोह म्ह। तै आड़ै 1 घंटा खराब कर दिया मेरे ऊपर कि मैं तेरा झाड़ू पोछा करूं, इतनी देर में तेरे 100 काम निपटावै। मन्नै तो नू लागै है कि तेरे बरगी नै मैं सफाई आली पै राख ल्यूं। जा इब, के मेरा मुँह देखै सै, जा। आगी कित की कड़ै तै। सारे सीरियल की इसी तिसी कर दी, नग्गे बुच्चे घरां की। मौसी, राम राम। यो हो रे कौन मरया आड़ै? रवि। मौसा, राम राम। राम राम, राम राम बेटा, ठीक सै? ठीक ठाक मौसा। और सुणा परिवार की? बस सुख मौज मौसा। चोखा चोखा, बढ़िया। अपणी तो हमनै सुणा राखी सै। मौसी, राम राम। राम राम। के करण आ गया? के बात मौसी, इतनी छोह में क्यूकर हो रही है? छोह में? वा म्हारै पल्लै घाल राखी छोह तो आप उठ जा, उसकी देखते शकल छोह उठै है, फूल ना बरसते। सीधा ल्याया होगा ना? के ल्याया होगा? 100-100 रुपये के सूट ल्याया होगा। सारे पड़ोसों तै म्हारी बेइज्जती करवा रखी सै तमनै, समझ में आई? मौसी, जिसा ब्योंत था उसा ले आया। इब घर तै किसका पाड़ के लिया जा सकै है मौसी? घर तो थारा हमनै चाहिए भी कोन्या, और ढूंढ उसका के करांगे, उस तै सुथरा म्हारा सै, समझ में आई तेरै? अर के पतासे ठा के ल्या रहा, मिठाई की जगह दिवाली पे मिठाई आया करै, समझ में आई? ये पतासे नै हम खावां के चाटां, के करां? वो तो अपने उल्टे ले जाइए तू। सुण स्याणी, आए आदमी तै नू नहीं बतलाया करै। यो छोरा ठीक है भाई, जिसा इनका ब्योंत था, जिसा लिया। अपणा लेक्चर अपणे धोरै राख, डट्या रह तू। इसका नहीं, के देखे सै? और तेरे का ना देखे जाऊं रे मैं। देख अपणी के सुथरी बहू। अरे इननै दे दिया। सुथरी नै चाट लूं, लखण उसमें एक आने का नहीं। किसे की। अरे बात तो सुण ले। सारी उम्र तेरी ही सुणी है मन्नै, मन्नै इब तेरी कुछ ना सुणनी। यो और आ गया इस घर में। ए मौसी, तू छोह में ना आवै, मैं तो चल्या जाऊंगा, कोई बात ना। नू है त्योहार सर तो आया जाया करै, पर इतनी छोह में क्यों ना? इसे तेरे त्योहार की हमनै जरूरत भी कोन्या भाई, वा म्हारे घरां फूक रखी तन्नै, वा भतेरी सै। अर उसनै भी ले जाता हो तो सीधे बदले, हमनै वो भी ना चाहिए, ले जा, जा उसनै भी। मौसी, गलती के कर दी म्हारी बाण नै, नू तो बता दे तू। गलती? गलती नहीं, बहुत बड़ा गलता कर रखा सै थमनै तो। यो बेरा ना के देख के आया, बाप की जगह बाप नहीं थारै, हैं? तेरी माँ नै एक लखण ही नहीं दे रखा। अर इसा तू के मैं सिखा के भेजो उसनै, सासू ससुरे की सेवा करै। मौसी, ये तो भगवान हाथ बात हो है, ताने किसे मारे है? ताने, तेरे ताने मारूं हूँ, गोली ना मारी, यो शुक्र मना, ना मर जाए इब तै पहला तू। ताने में तू मरता कोन्या, अर ताने मारण ती तो वारी ले फूक रखी म्हारे घर में तेरी बाण आ रही जो। म्हारे बहू भी सै बड्डी भी, उन्ने देख घर भर रख्या सै म्हारा, अर या तेरी बाण कंगले घर की। स्याणी, बात सुने, यो इब तो आया सै बेचारा इतनी दूर तै, इसकी किमे चाह की ना पाणी की ना, तू आंदे इसका ताने लागी मारना। अच्छा। या कौन सी बात हुई, बता? पाणी में तन्ने इतनी मेहनत, तू बणा के प्या दे, इसकी बाण क्या दी फूक रखी है घर में, वा ना प्या देगी इसने? बैठ होया करे माणस की, पहले आया, आ बैठ, पाछे होया करे ये बात। प्रवचन तो रख, मत बोल घणा। ओ बेटा, इसका बुरा ना मानिए, या आत्मा की तो सै ठीक है, इसका सुभाव इसा माड़ा। ना, ना, कोई बात कोन्या। बुरा ना मानिए बेटा इसका। काम में दुखी हो रही होगी, जा। सारे दिन रह जा। काम, तेरी बाण ते किमे करती ना काम, मन्ने दुखी होणा पड़ा, यो भी पड़े पड़े खाट ने तोड़े जा है। कोई ना मौसी, इतना छो मनावे। बोले। क्यों छो में हो रहे हो? मैं बना के दे दूंगी चाह तो भाई ने, पर राजी तो बोल सको हो। तेरी चाह तो मन्ने बेरा सै तन्ने जिसी बनानी है, अपने भाई ने प्या दी उसी जिसी, मेरे तै फूकी दी तड़के। समझ में आई? प्या दे जा, ले जा इसने। भाई। कोई ना, चल छो मना मौसी। चाह पी ले। आ जा। देख दे, घणा दूध गेर दे चाह में। इसी ये सीधा कोथली ले रहा होगा। ना भाई, करड़ा काम है तेरा भी। तू आणिए ना देखे ना, जाणिए ना देखे ना, सारी बार तो ट्यां, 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 ट्यां। तेरा है। माँ। डट्या रह, जा। माँ, कमाल कर दिया भाई। होगी? की हो थी बेटा? वो लेकर आ रहा है उसका भाई सीधा। ए, रवि आ रहा सै, हैं? तो फिर माँ, की बात होगी? मन्ने तो ऊपर चुबारा लग थारी किलकी जाण लाग रही सै। ए, आंदे सर पर चढ़ गी जुत्ती काढ के छोरे का, बता, इतनी दूर तो आया यार, ये बात होया करे के कोई? की तरह मैंने जुत्ती काढी, जुत्ती तो मेरे पायां में सै, समझ में आई? तू भी घणे प्रवचन मना दे, उसकी घणी मना मेर लेवे। तन्ने तो फूक रखी सवाई घर में, के देख के लिया तू? या भी तो बहू सै, इसने म्हारा ल्या ल्या के घर भर दिया और उसने पूरे पड़ोस में मेरी बेइज्जती करा रखी, कुछ भी ना रहे नंगे घरां की। ए माँ, मैं तो बताना ही भूल गई, भाई समझे कोनी। हाँ। उसने सवेरे 20,000 रुपये गेर दिए खाता में, इब की बार वो भी ना आ पावे। ए बेटी, आ जाता, कितने दिन हो गए उसने आए ने? ए माँ, तन्ने बेरा है, वो कितना काम में बिजी रहा, न्यू बोल्या, मौसी खातर पूरा 5000 रुपये का सूट लेके आइए। ए बेटी, बहुत बढ़िया। ले, देख ले, 5000 का सूट भेजा, नाम करवाओगी मेरे यहाँ। एक अंदाजा मन्ने भी ला लिया भाई, ये तू कोनी सुधरे। आए दन, आए दन, आए बहू, ये बहू सै ना, दोनों आप ने एक सी होनी चाहिए। वा भी अर या भी, मेरे दिमाग तै बाहर है बात, मैं चाल्या, मैं छक लिया थारे मैं तो नुआ करूंगी, हाँ, आए दन, कर ले, आए दन, जा। आए। तू करे जा, जा दन, जा दन, जा दन। तेरा तो कोई काम भी कोनी आड़े। बैठ जा मोनिका, मैं न्यू कहूँ थी, मैं एक तो है ना रुपये कढवा ल्याऊँ, और मन्ने सूट का कलर बता दे। ए बेटी, जो तन्ने पसंद आवे ना वो एक कलर ले आइए। तन्ने बेरा है मेरे धोरै किसे किसे सूट सै, बढ़िया सा सूट पड़वा लाइए मेरा। ना ठीक सै। और न्यू कहूँ थी पार्लर भी जाऊंगी मैं, किमे लेना हो तो बता दियो। ए बेटी, तन्ने बेरा तो सै, जो टिक्की बिंदी मेरी खत्म हो रही, वो ले आइए उसे रंग की। ठीक सै माँ, बढ़िया पत्ता ल्याऊंगी 500 का। के बेरा कद मर जावां आपी, बढ़िया सिंगर पहर के ओढ़ के रवांगे। और के बेटी, मन्ने बेरा सै, तू बहुत बढ़िया लेके आओगी, जीती रह। ठीक सै माँ, आजा मोनिका। और सुने। हाँ माँ। उन्हें संभाल लिए, उका भाई आ रहा, कदे काजू बादाम का बाडा ला दिया हो। ठीक सै माँ। जा, जीती रह। के ज्ञान सै, किमे आराम सै? कोई आराम नहीं। ये दवाई ल्याए थे, इन तै कोनी किमे आराम? कोई आराम नहीं। ए मोना, ए बेटी मोना, ए। ए बोला ए। ए मोना, मोना बेटी ए। ए आइए एक बार ए। क्या हो गया? क्यों ऊपरा तले सांसम सांस हो रहे हो? ए बेटी, एक गिलास पानी दे दे, प्यास लाग रही। बूढ़ी, मैं तन्ने नौकरानी ला राखी सूं के, इब मैं यो काम करती हांडूंगी। अरे एक बेरा नहीं तेरा किसी बीमारी सै, मेरे और लाओगी, मेरा हाथ मत ला। बेटी, पानी, पानी दे दे। पानी पे यो बुढ़ा रहा और उसने बोल ले, पनंगड़ घरां की रही। मैं सारा दिन इंपॉर्टेंट काम करी जाऊं फोन में, मेरा दिमाग मत खराब करया करो थम। वो क्या था बोला सै, आगे बीमार सै यार, ऊपर तै तू फिर ये लागी बात कहने। इब यार खटोले घालेगी के, बीमार सै तन्ने मर जाना चाहिए इब। इसकी हालत तो देख ले बेटा। तो मैं वही तो कहूँ बाबू, मर जाना चाहिए इब इसने। के करेगी या उरे? सारा घर का जी लगा रखी है। मर जा, मर जा के मामा का जाना बेटा, क्या खातर मर जाए? तो आड़े किसी धारा देवेगी बे? मैं जाऊं, मन्ने डिस्टर्ब ना करो। नू ना करे। नू ना करे। ना, ठीक हो जाएगी। नू ना करे। या लिया इधर, ले प्याऊंगा। हैं? न्यू ना करे। हो जाएगी ठीक। मैं कोनी मरण द्यां तन्ने, कोनी मरण द्यां, मैं रह्या, बहू रही। या रही छोटी बहू अपणे धोरे, उसके कहणे तै के हो सै? वा कहे जागी। ले बेटा, पकड़िए। ले, लेट जा। ये हाथ उठा। लेट, बस। लेट जा। किमें दुख सै? देख मनोज के पापा, मेरे तै कितनी बड़ी गलती होगी बेटी। इतना ना बोलो फिर। हाँ माँ, के बात? मन्ने माफ कर दिए। माँ, तमने के गलती कर राखी जो मैं माफ कर दूँ? गलती ए कर राखी बेटी, मैं तन्ने पहचान नहीं पाई। माँ। और देख, जो मेरी सेवा करे है, मैं उसे ने पहचान ना पाई। मैं तो धन के लोभ में अंधी होगी थी। देख मनोज के बाबू, तू भी मन्ने माफ कर दे। इसी बात ना करे, तू ठीक हो जाएगी, ठीक करवावांगे तन्ने, हैं? के बेरा? बता। मन्ने मेरे कर्मां की सजा जरूर मिलेगी बेटी। ना माँ, इसे खोटे ना कर राखे हमने। मन्ने कर राखे बेटी, मन्ने कर राखे। माँ। मन्ने खोटे कर राखे हैं। जब मैं बोलूँ हूँ बेटी, ये ना बेरा, मैं कै दिन की हूँ, कै दिन की ना हूँ। इसी छोटी बात ना करे तू। मैं कहण लग रह्या तन्ने ठीक करावांगे, और डॉक्टर के ले जाऊंगा और ल्याऊंगा तन्ने दिखा के। हाँ माँ, बात ठीक है, बढ़िया डॉक्टर के दिखावांगे और थम तावली ठीक हो जाओगे। बेटी, थम तो मन्ने बेरा ठीक करवा दोगे, पर मैं अपनी नजरां में क्यूकर ठीक होऊंगी? मैं तो अपनी नजरां में गिर गई। मन्ने तेरा भाई आया, उसकी भी इज्जत नहीं करी और उसके अकाउंट में 20,000 रुपये गेर दे। मन्ने कितनी अच्छी लगी वा बेटी। इब तू ये देख ले भी, हैं? या ये बहू अपने फिर भी काम आई, हैं? माँ ने घणी ना सुनाओ। मैं देखण लाग रही हूँ, मेरे आगे सब किमे आया है, जब ते मेरे अक्कल लाग गई है, ना तो मेरे ऊपर तो धन का लालच पड़ा ही रहता, उसका पड़दा ही रखा रहता मेरे ऊपर। माँ, हम पर काचा जी ना करे तू, देख न्यू म्हारा भी न्यू हौसला टूटा है तेरा, न्यू करे है तू जब, हैं? ना। मन्ने करे इतने भुंडे कर्म राखे हैं, के करूं, मेरा हौसला तो आप टूट गया। पर बेटी, मन्ने माफ कर दे बेटी तू। ना माँ। मेरे ते बहुत बड़ी गलती होगी। तू बड्डी से, माफी मांगती अच्छी ना लागती। यो तो तेरा बड़कपन है, जो तू मन्ने माफ करे है, पर बाकी मन्ने इसे काम कर कोना राखे, जो तू मन्ने माफ करे। फिर भी बेटी, मैं फेर तेरे ते माफी मांगू। माँ, मन्ने माफ कर दे बेटी। हमने किमे ना चाहिए, हमने तू चाहिए। और तू ठीक हो जाएगी ना, जब सब किमे ठीक हो जाएगा। सारे काम हो जाएंगे, ना चिंता करे, तू ना टेंशन लेवे। हाँ, रुक जा, कित मुंह उठा लिया? के हो गया माँ? होना तो के था, तेरे तो पूछूं हूँ, कित की तैयारी कर ली? तैयारी तो के कर ली माँ, चाह बनाऊंगी। शाबाश, एक बार चाह पी ली, पेट भरया कोनी के तेरा? नू बता दे, तेरा बाप के घर ने के नू तीनों टाइम चाह पिया करदी के तू, हैं? जो अड़े तम दूध के माई पत्ती गेरण ने तैयार हो जाओ सो। माँ, किसी बात करो हो, और बाप का घर ताई जाण की के जरूरत है? अर वो तो सवेरे मन्ने थारी अर बाबू की चाह बणाई थी, मन्ने तो पिए ना ही बे। फिर किसने मना करया था भी तू चाह ना पी? पर हाँ, बेरा लाग गया मन्ने, तन्ने तो दूध में पत्ती गेर के पीण की आदत सै ना, म्हारे ताईं तो पकड़ा दी नू पाणी पाणी सा बणा के। किसी बात करे है माँ, भेदभाव क्यों करूंगी मैं? अर मैं भला ही हल्का खा लूं, थमने हल्का थोड़ी ना बणा के दूंगी। बस बस, रहण दे, जो तू बात कहण लाग रही है ना, उसका सारा किमे उल्टा होण लाग रहा है। म्हारे ते तो कोई भी चीज हो, इसी बिसी बणा के दे दे है। आपने बढ़िया बढ़िया खाण की आदत हो रही है ना, पर मेरी बात सुण ले, जे माँ बाप के घर ना खाया हो ना, फेर उरा तू नजर गाड़ भी, हाँ, उरा भी मन्ने इसा ही चाहिए। अरे माँ बाप के घर तो तमने टाइम पर टुकड़े मिलदे कोन्या, अड़े तमने ऐश की जिंदगी चाहिए। माँ, इसी तो कोई बात सै कोनी जो थम सोचण लाग रहे हो। इसी ये बात सै, के सोचण लाग रही सूं, जो है ना, वाही बताऊं हूँ कि मैं गलत कोन्या कहती। ठीक सै माँ, थमने पीणी हो तो थारी खातर दोबारा बणा दूं। ना ना, मन्ने कोन्या पीणी ने। अर एक बात बता मन्ने, या खाट उरा की धर राखी सै, इतना टाइम देखे के हो रहा है, हैं? इन्ने बड़सर लाणी होवे कोन्या? माँ, झाड़ू काढ़ी है, पोछा मारूंगी, जब इसने ठा दूंगी। इसने झाड़ू काढ़ना कैसे है? देखिए कितना रेत पड़्या है। हम थारी उम्र में थे ना, सवेरे उठ के सारा काम हो लिया करता। जितने माणस सुत्ते उठ दिया करते ना, उतना तो उन्हें नू भी कोनी बेरा लागता कौन सा काम किस टाइम पे होया है। पर ना, थारी तो नींद ए पूरी कोनी होवे ना। मेरी बात सुन ले, बड़ी मुश्किल तै है ना आज तो जिंदगी जीण लाग रहे हाँ, नू ही कोनी जीण लाग रहे। आई समझ में तेरे? घणी मेहनत करी सै, अर इसने बिगाड़ो ना, वक्त उठ के काम कर लिया करो सारा। ने खाण पीण पर और अपने सजने संवरने पे ध्यान ना दो। ठीक सै माँ, पहले खाट ठा दूँ और हाँ, इब तो उठावेगी, अपना आप तो किमे दिखदा कोन्या, फूट रही सै। बस सजने संवरने पर खाण पीण पर ध्यान रह सै। बेरा ना अपना घर ने किमे देख्या सै कि नहीं, उरे आके बस छाती पे मूंग दलने ने और किमे कोन्या। अरे एक और महारानी बेरा नी कित जा रही सै, किमे काम धंधा इन्हें दिखा सै कोन्या दिखा ने, सारे घर का नाश करके मानेंगे ये। बेरा कोनी कौन सी घड़ी थी जो इन्हें ब्याह के इस घर में लेके। हाँ, आ जाओ, हो गया थारा काम? के बात होगी माँ, सुबह सुबह क्यों छो में हो रहे हो? छो में ना हूँ तो और के करूँ? यो थारा टाइम सै के? कित जा रही थी? माँ, खेत में उड़ै डांगरां का काम करके आई सूं। बोलण का भी कोनी बेरा ना, खेत में जाऊँ, डांगरां का करके आई सूं। खेत में जाऊंगी, आप सवेरे सवेरे छो में हो रहे तो बताओ फिर। एक तो आराम तै बोल, मेरे सामने जबान लड़ाने की जरूरत ना है। कितनी बार समझाई है, आवाज नीची करके बात करया कर मेरे गेली, कोई जरूरी नहीं भौंकण की। माँ, बोलूँ तो आराम से ही हूँ, फिर आपने चाह चू पी कोनी पी है? हाँ, तू पियावेगी जिब्बे पीऊंगी मैं, नू तो कोई हिस्सा ही कोनी इस घर में है। एक बात बता, टाइम देखिए, दिन धोला दोफारा हो लिया है, अर तेरा डांगरां का इब सामने है के? फिर माँ, काम तो हम दोनों बाहणां ने ही करणा है, आप क्यों इतने गुस्सा में हो? आपने तो कुछ करवांदे कोनी हम, आपने तो कोई नहीं कहता। हाँ, या कमी रह रही सै, मेरे तै करवा ल्यो, काम करे मेरी जुत्ती। तमने के आड़े पूजण खातर ले राखी सूं? मैं थारी धोक पूजा करूंगी बिठा के तमने। ए माँ, धोक मारण वाली कोई बात कोनी, सारा काम आपने करना है। दे उड़ै सी घाम मारे, उड़ै सी कुर्सी घाल के बैठ जा, मैं ले आऊं सूं बढ़िया सी चाह बना। सारी समझू सूं मैं, बालक कोन्या। जी में तो आपके आ री सै चाह पीण की, नाम मेरा, घाम में बैठ जाओ, चाह बना के ले आऊं। कोई जरूरत नहीं है दूध चीनी खराब करण की। खराब ने के खिंडावां हम बना बना के, आप भी इसी बात करण लाग रहे, पीवां ही तो हाँ। ना खिंडा तो खिंडा के देख, अड़ै गली के मांय ना रोड़ूं तो तने। आई है बड़ी, मेरी बात सुन ले, घणी जबान लड़ाने की तो जरूरत है नहीं, अपना काम तै मतलब रख्या करो। सवेरे की चाह बन जाए है ना, फिर 3-4 बजे बनाया करो, दिन में बारी बारी चाह बनाने की कोई जरूरत कोनी। इब आप तो कह दोगे माँ, बाबू आओगा बाहर तै फिर रुक्का मारेगा, चाह बना लो फिर। वो मेरा काम सै, वो कोन्या कहता, उसने बेरा सै भी किस ढाल तै रहन लाग रहे सां हम। थारी ए बस जीभ लपलवाई जा सै, सारी हाण चाह और सारी हाण किमे गिट्टन दे दो, और किमे काम कोनी तमने। ठीक सै माँ। ठीक सै माँ, जितनी जबान चालण लाग रही है ना, एक घड़ी घड़ी नू कहो हमने चाह पीणी सै, कदे नू खाणा है, हाथ चला लिया करो ना, टाइम तै काम बन जाएगा। 7-8 बजे तो थारी नींद पूरी कोन्या होवे ना। काम तो करने ही लाग रहे हम। चुप! काम तो करने लाग रहे सां। यो इसका एक तेरी माँ ने बस जबान लड़ाई जा और किमे कोन्या। आगे ना होके काम कर ले। ठीक सै। सवेरे पहले दिमाग खराब करके छोड़ दिया है। बाबू। हाँ। मैं नू कहूँ था, वो जिक्र आया था तेरा आगे। क्यां का? वो उस आला गली आला। अरे गली आला सच है, मैं तो भूल गया भाई, मेरे दिमाग तै उतर गई थी। वो मजदूर ला रहे हैं पाँच चार, और उनकी रोटी बनवा दी, तेरी माँ ने कह दी। बात सुन। हाँ। तन्ने मेरी माँ का बेरा ए सै ना, जब उसती या बात काल बताओ तो उसका तो था ठीक, अर जब खड़े पां बताओ है ना, वो से दम्बाड़ा तारेगी। मैं बताऊं, लुगाई पै या दिमाग इसा ए हो सै। इब न्यू बताओ, मजदूर लाग रहे हाड़ा, और वह घर तै रोटी ल्याणे की कहते, बेचारे 9 बजे आड़ै आवें, सर्दी का टाइम, कोल्ड पर तो रोटी बना ले, और तेरी माँ ने घरे जाएगी, बहुआं ने कह दिए, बना देंगी ये ले। ले, मैं तो उसने कह दूंगा, कह्या पाछे कह्या तो कोनी मोड़ै वा। हाँ। बना देगी रोटी, चाहे 10 माणसां बना ल्यो। हाँ, तो बल्कि इस तरह काम तो राजी होई करया करे। घरां आएड़ा में किसे भी आदमी की सेवा पाणी करे ना, उस बरगी होड़ थोड़ी हो बाबू। ना। इस तरह काम में तो राजी रह सै, पर मेरे लिए माँ का बेरा कोनी के आग लागी रह सै। तेरी माँ नै बताऊं के है? अक उसका तो खामखा शरीर पायां तळै आग बले जा है। अक यो खा गया, यो पी गया, यो रह गया, 70 बारी समझा रही, तेरे के टेंशन है? एक बात था, बना के तो खुआना है, लेके देनी आप ए रे, और वो बना के भी खुआ सके, और के करेगी वा? रोला तो यो है बाबू, ना अपने घर में कलेश क्यां की, मेरी माँ ने तो कर रखी है। अरे तेरी माँ खातर तो मैं कहूँ हूँ, और अपने घर में को तू तड़ाक करणी आए कोनी ना, मगर इसके समझ में कोनी आंदी। 50 बार समझा लिया इस ताईं, अर कलेश घर में अच्छा कोनी होंदा। फिर बेरा नी के पां तळै आ रहे इसके। एक बात बताऊं बाबू? हाँ। कल अगर ये बहू किमे बोल देंगी ना स्यामी, मैं नू कहूँ, मेरी माँ ने महंगी पड़ जाएगी। क्यों? तड़कै कल ने फिर नू कहंदी हांडेगी कि बहू मेरे स्यामी बोले हैं, मेरे तै जबान लड़ावे हैं। अर ये बहू आज सुने हैं, तो या नी चली कोनी डट री ने। एक बात बताऊं बेटा, अरे कितने दिन। एक बात है बाबू, हाँ। अगर मेरे आली माँ के ये लक्षण रहे ना, तो एक दिन खुद स्यामी कर लेगी इनने। फिर उलाहणा मारो ऊपर के थारी बन्नो थारे के हाथां में तै लिकड़ गई। अरे स्यामी, थारे तो डाटी कोनी गई ने। स्यामी, स्यामी कोनी, मेरी दो रोटियां डांगर हांड देंगे। क्यों मन्ने तो इसे गैल मरना पड़ेगा? क्यों? और के करूं? हम कड़ै चले गए? इसी बात करणा रे बाबू। एक बात तमने बहू कहेंगी और तमने माननी पड़ेगी। क्यों घर बसाणा अर आंधी में दीवा लाणा है बेटा, घर बसाणा इतना हंसी खेल कोनी ना। बीरबानी की नहीं माने तो मारया गया, माँ बाप की नहीं माने तो मारया गया, बालक की तो चौगरदे मरा ज्या है। हाँ, लोगां ने एक बात पारी है, अक बोले बीरबानी का गुलाम हो गया, न्यू देखें कोनी अक बीरबानी में कमी सै के ना सै, कम तै कम न्यू तो सोच के बोल लो। एक बात बताऊं बाबू, मेरे नू समझ में नहीं आ रही, मेरी माँ जो भी कहण लाग रही है, सुणाण लाग रही है, कोई दूसरे बालक थोड़ी ही है। दूसरे खुद के बालक के तो होंगे। अरे एक बात और सोच के देख, तड़कै हम नहीं होंगे तो ये सब किमे थारा ए है। क्या खातर छौंक घणा ला दिया, साग घणा बणा दिया, चून घणा बेच दिया। एक चीज है, घर में कोई भी चीज लगा ले, कोई चीज बनेगी, हिसाब सर की थोड़ी बना रखे, तो थोड़ी बहुत कम रह जाएगा ना, फालतू तो हर चीज बना है। और हिसाब सर की तो कदे बनाने क्यों नहीं देखे, जे दर पै कौन आ जाए, किस चीज की चीज देनी पड़ जाए। इस बात ने समझदी तो कोनी मैं। सारी हाण न्यू तू समझा, बन्नो तेरी हुआ। रे मैं समझा दूं, बन्नो मेरी सै, मैं औकार न ऊत का जूत गरू हो सै। पहले तो तेरी दादी और को मारण दिए ना। अरे इब तो हम बराबर के हो गए, बस शर्म आवे, न्यू कह देंगे लोग, अक बराबर के बालक हो रहे हैं, और पौनी बात ठावे है। हाँ, और सारी बात ठीक सै। इब कल कह की, वो परली बण जाने, आप परली और कह सरपंच ने कह, न्यू कह भाई, म्हारा गवारना के जो गली जा है ना, या और बनवा भाई, ऊंची ठुआ न्यू कह। न्यू कह था, यो ग्रांट कोनी पास होया, नहीं तो करवा न्यू कह। हाँ, करवावां जाके, मन्ने जाना पड़ेगा। ना, 15-20 आदमी इकट्ठे होके चले जाओ सरपंच के ले, ठीक सै? जाना पड़ेगा। 3-4 साल हो गया अड़ै। ठीक सै, तू वो रोटी आला करवा दे, मजदूर खा लेंगे। रोटी राटी मैं फोन कर दूंगा, माड़ा गामड़ी सेकूंगा। गामड़ी सेका, ठीक सै, बेगो मजदूर। तू कड़ जा, क्यों ज्यादा मरा है? काम लाग रहे, आपे नहीं करी जांगे बाबू। ना बेटा। तन्ने भी आडे खुट्टे रोपणे। अरे गाम साझला काम है, थोड़ा चक्कर तो मार के आना पड़ेगा, न्यू आड़ा चुप बैठ जावां। और गाम कोनी गया, अपना अपना गाम सै के। कोई जिम्मेवारी समझे, कोई कोनी समझे। फिर? के करेगा? जिम्मेदारी। सारे एक से होया करेंगे। हाँ, तू बन जा देशभक्त सारा। कोई बात कोनी, तो बैठ जा, गाम लगा ले आड़ा। अरे यो काम करिए सब्जी आला। कौन सा? रोटी आला। हो लिए के तैयार? ओ। लो बैग। कर दिया, टिफिन डाल लिया इसमें? हाँ, टिफिन भी डाल दिया। अरे मैं आप बंद कर लूंगा इनने, तू भी। ये देखियो, ये देखो क्या हाल कर रखा है कपड़े का। बाहर जाओ तो ढंग से तो जाना चाहिए ना। चलो मैं कर लूंगा, ठीक है, मैं लेट होगी, मैं जाऊँ ऑफिस में। हाँ, तो एक काम था ना, मन्ने बात करनी थी किमे। हाँ, बता। थोड़ा माँ ने समझाया करो ना, किसा माहौल कर रखा घर का। की हो गया? काल ती तो सारा ठीक था। काल ताई ठीक था, रोज इसा ही रह है, एक भी दिन बढ़िया ना जाता म्हारा तो इस घर में। सुबेरे उठे है, एक बात नहीं छोड़ती, चाह तै शुरू होकर रात के रोटियां ताई कलेश रहे। ये छोटी मोटी बात घर में होंदी रहा करे, पर इनने इतना सीरियस लेके माइंड पे लेने की क्या जरूरत हो है? ये छोटी छोटी बात है। एक बात बताओ, घर है, घर बसा रखा तो खर्चे तो होएंगे। न्यू कह देगी, थम तो चाह बनाए जाओ हो। न्यू बताओ, ये माँ बाबू सै, उनका भी खर्चा है, आपां हां, अपना भी खर्चा है। काल ने बालक होंगे तो खर्चा तो और बढ़ेगा। बात सुन, माँ बाप ने म्हारे ते जन्म दिया था, उनका फर्ज निभाना, उनकी सेवा करना, ये हमारा फर्ज है। और बात रही खर्चे की, भाई बसदे घर में खर्चे होया करें। तो यार कमावां हां तो खर्च कर द्यां हां, इतनी बढ़कर टेंशन लेने की जरूरत कोन्या। अरे माँ सै, हम जाणां उसने, शुरू तो नहीं हुआ इतनी कोई। मेरी माँ मुंह की कड़वी सै, पर दिल की बहुत अच्छी और सच्ची लुगाई सै। ठीक सै, फिर दिल की अच्छी, हम के बुरी बतावां हां, फिर थोड़ा मीठा तो बोल सके है, म्हारा भी जी राजी हो जा। अरे माँ, यार कमाल कर दिया। मैं इब सवेरे ड्यूटी पर जाऊँ। अरे थारे घर की बात सै, सुलटा लिया करो। बता मन्ने, मैं इब के माँ का शुरू तै ही नेचर इसा है। अरे घणी उसकी बातां ने दिल पर लेने की जरूरत कोनी। ठीक है, खाओ पियो ऐश करो। ऊँ खामखा मुँह हाँ मुरझाई खड़ी हो जाए तू भी। हाँ, के कहो हो, खाओ पियो ऐश करो, हैं? खाण पीण की तो बात दूर की रही, सीळा पाणी तक कोनी पीण देवा। भाई मैं तो ना थारी इन नोक झोंक तै परेशान हो लिया। मैं सारा दिन ऑफिस में काम करूं, इतना कंपनी का बर्डन, इतने यार के बताऊं मैं इब तन्ने यार, थारा फिर यो सांग। ठीक सै, मैं बताण की टाल कर दी हूँ, गलती कर दी बात करके नै, अक माँ ने समझा दियो। अरे माँ का बूढ़ा दिमाग सै, वा ज्यूकर कह। बात रही खाण पीण की, माँ एक ओड़ न जावे, ताई और कन जावे, काका और कन जावे, उस टाइम अपना खा पी लिया करे। अच्छा, हम चोर सां, लुक लुक के सारे काम करां। ओ भाई, थारी महिमा थम जाणो, ये जोड़े हाथ, मेरे कोनी बस का। ठीक सै तो फोन कर लियो पूछ के। बता, न्यू कह सै, माँ का तो दिमाग इसा ए है, फिर माँ माणस कोनी के? छन छन बोले पड़ोसियां की पायल। देख। हाँ। बढ़िया काम हो रहा है तेरा। के सुना? क्या हो गया? इसने डुड्डू ने भर के बैठा, तेरे पै कोट काट किमे कोनी है? है। फिर कद पहरेगा उन्ने? जड्डा जाए पाछे। मेरी बात सुणियो, कंबल ले रहा रे। कंबल ले रहा, काम का टाइम हो रहा, ड्यूटी पे कोन जाणा है? पूरा कंबल ना ले बैठे रहोगे सारा दिन। छुट्टी है आज की, बुधवार सै, अर तने बेरा बुधवार की मेरी छुट्टी होया करे। तेरी माँ भी चढ़ाए राखे, किमे ना याद रहंदा म्हारे, उस पर तो जोर चाले कोनी म्हारा। थमने तो कह सकां हाँ। मेरी बात सुण स्याणी, ये देख तो माँ का जिक्र बार बार में ना करया कर मेरे आगे। फिर? हर रोज तने समझाऊं हूँ, कोई बात कोनी, इस कान तै सुणया कर, इस कान तै काढ दिया कर। सुण के काढी कोन जाके थारे धोरे। फिर उसने समझा के राख्या करो, कती नू नकेल कसे राखे म्हारी। अरे बावली, तने के समझाऊं, तम नहीं आए थे जिद भी हमने नू रखा करती, तीनों बाबू बेटियां ने धार पर रखा करती, नू एक लाइन में। अरे तामी आगे, तामी भी बल्लम लपेट ली। मैं नू कहूँ, मामी ने तो आदत हो रही, तमने भी आदत पड़ जाएगी धीरे धीरे, और 12-6 महीने में आदत पड़ जाएगी, तम भी रहने लग जाए म्हारे ढाल। चिंता ना करे। हाँ, रहण तो लग जाएंगे। वा तेरी भाण आ, जद तो माँ किमे ना बोलती, जद तो बड़ी राजी राजी, यो बना ले, वो बना ले। हम किसे की बाण बेटी कोनी है, समझा कोन सकते थम अपनी माँ ने? तू के सोचा, समझांदे कोनी, कहंदे कोनी? अरे इतनी सुणा ली, इतनी कह ली, पर वो कह रहा बेशरम आदमी हो, मान्या ना करे। अरे इसने लेके बैठा, अरे वो बाबू आ गया फिर? के बात होगी बाबू? फिर के करेगा? बाबू तेरे खातर भरया था, भरया भरया धर रखा है बाबू। नु हाथ पर। जम्मा ही तुमने डर शर्म कोनी कै चीज का। बाबू ठीक सै थोड़ा सा, जै माँ की जगह बाबू होंदा ना, हांडो तुम बाजे बाजे। मेरी बात सुन, माँ तो क्लास लिया करती, तू भी ना ले ना, ठीक सै, मास्टरनी ना बने घणी। मास्टरनी के बनू थी, इब हमने वा किमे कहूगी, उस पर तो छो म्हारा जड़ै कोनी। थारे ते कहवांगे और किस ती कहण जावांगे, थारे भरोसे सारे होंगे उरे। एक बात बता स्याणे, मन्ने साथ कड़े कोन दिया तेरा? हर जगह तेरा आगे पीछे सारी जगह खड़्या हूँ मैं। खड़्या है ना, जब उरे डट रहे हाँ ना, तेरी माँ की ढाल होंदा ना, इब ने कदे के झोला ठा के चले जाऊं। हाँ, एक बात और सुन, वा तेरी लाडली साली निशु उरे काम आ रही है किमे, कहंदा हो तो बुला लूं, फोन आया था उसका। बुला ले, मैं तो कद का बाट देखण ले रहा हूँ, फेटण खातर आओ ना, मैं जाण के दे रहा था। माँ ने संभाल लिए फिर, मन्ने नहीं कहोगा किमे भी। माँ ने कुछ ना कहने दूं मैं, टेंशन ना लेना। मैं साली ने मेरे गैल रखूंगा। हमने तो दोनों ने बासे रखा है उरे। और निशु आगी ना उरे, घर तै काढे पाओगी हमने। मेरी बात सुन, मैं नू कहूँ निशु ने माँ के आगे जाने कोन दूं, मेरे गैल गैल रखूंगा। गैल गैल तन्ने आच्छी ढाल उड़े गली में गेर के गोडियां नीचे कुटेगी। कौन? कदे गैल गैल माँ। अच्छा, और कौन? माँ बेशक कुट ले, माँ के नू कह दियो कदे निशु कुटेगी। निशु तो क्यों कुटेगी? निशु का तो तू लाडला जीजा सै। हाँ, सुन, लाडली साली नहीं मेरी। तो फिर मेरी भाण ने कोई किमे नहीं कह देगा, देख लिए। अच्छी बात करा उसने, अच्छे पिज्जे बर्गर खुआ के ल्याऊंगा, अच्छी शॉपिंग करा के ल्याऊंगा। अच्छा सब। बेबे, निशु आवे है के? हाँ, ए डिम्पल, निशु आ, आ जा। ए, कद आओगी? निशु आओगी, मैं पूछण आई थी तेरे जेठ ने, मैं कहा बुला ल्यूं कि नहीं, कदे काल ने वा बुड्ढी ठीक सै, इसका इतर भांडा फूटेगा, आपां ने के सै। हम बे किसी बात करण लाग रहे हो। ये तेरी तो बेबे लाग घर गैल मेरी, और ये के कम नाटै सै, और बुला ले, मैं तन्ने कहूँ जी सा लाग जाएगा कति। अपना तो लाग जाएगा, और उस बुड्ढी ने कौन संभालेगा? चाहे तू संभालिए, चाहे तेरा जेठ संभालेगा। ठीक सै, बुड्ढी बुड्ढी ना करे, सुन लेगी तो होगी, देख क्यों बोलते हैं। संभाल लेगा कति? ओके, ठीक है तो फिर। और ये चाहिए तन्ने पता? ठीक है, मैं इतने रोटी बना ल्याऊं, हैं? और इसने डुड्डू ने ठा के ने धर दे, जब बाबू आ गए ने, तो क्लास लगा देगा। कोई 12-6 महीने में एक डुड्डू पीऊं, उसने तू ना पीण दिए ने। ए बेबे, न्यू तो बता दे, आज आओगी, कल आओगी? आओगी आज, थोड़ी देर में। आज तैयारी करांगे, किमे बनावांगे बढ़िया। ठीक सै। और सुनो, एक काम और। हाँ। वा आण आली है बस स्टैंड पै, इसने तो छोड़ दो और जैकेट पहर के चले जाओ, निशु ने ले आओ आप। मैं नू कहूँ ताता पानी ने नहा के जाऊंगा, मैं न्यू ही कोन जाना। और गैल की गैल पिज्जा बर्गर भी ल्या दिए, उसने घणे पसंद सै। आड़े कोन ल्याऊं मैं, मेरी साली ने खुआ के ल्याऊंगा उड़े उड़े। ठीक सै। आप तम के बाटे ना आने दोगे, उसका मुंह ना पड़ने दोगे। बड़े साली के लाड हैं तेरे तो। जा फिर नहा ले और फिर जल्दी सी लिया। आण आली सै वा, मैं घालूं। ठीक सै बेबे, मैं रोटियां का देखूं, पानी घाल दे। ठीक है, तू कर ले काम। एक बात बता मन्ने। हाँ। जद मैंने न्यू कही थी कि सात आदमी की रोटी होनी चाहिए, थारे दिमाग में क्या आ रही है? के बात? रोटी तो भिजवा दी थी। भिजवा दी, उड़ै कम पड़गी। खामखा में करी कराई खो दे हो, काम भी करेंगे और न्यू भी गुंड पूरा कर दे। फिर मन्ने के दोष देण लाग रहे सो? ये भुआसा लिया के बिठा राखी, मैं तो इन तै बता दी थी। तो बहुआं ने तो ये कहेगी, तू धोरै खड़ी होके बनवाया कर, तू आप चौधर के फार्म भरण लाग जे है। के, इब सारी हाण उनके धोरे खड़ी रहूंगी के? बालक रह रही सैं वे, तो उन्हें बेरा नहीं है। तो कागज कतरया करे, सारी हाण धोरे खड़ी रहूंगी और बैंक में जाया करे तू। अच्छा, इसका मतलब यो सै कि मन्ने किमे काम नहीं है तो मैं इनके धोरे खड़ी रहूं, हैं? मेरे धोरे कौन खड़ा रहा करता जिब मैं ब्याह ली आई थी इस घर में? क्यों, मेरी माँ ने घाट कसर घाली थी? जिब मन्ने किमे काम नहीं समझ में आया ना, उतने दिन आया करदे, उसके बाद में मैं अपना आप सारा संभाल लिया था। अरे मैं तो अकेली थी, ये तो दो दो सैं, इन तै कोन्या बणदा के किमे? उलाहने देण में किमे कोनी आ, बालक का ध्यान रख्या करें। एक तो न्यू बता, उड़े के कहूँ अगल्यां ने, अगर रोटी तो मंगवा दी और कम मंगवाई है, क्यों? तो इसमें मेरी क्या गलती सै? ना, गलती मेरी सै, अगर मैं खुद बना के ले जांदा, थारा भरोसा ही क्यों छोड़्या मन्ने? अच्छा, वा ही बात सै ना, अड़ो दड़ो छोटकी बहू माथे पड़ो, वो काम कर राख्या सै। वैसे सारा खोट तो मेरा निकलना सै। ना, तेरा खोट कौन काढे है बाबा, तन्ने कौन के कह दे, तो सारयां के ऊपर शीश है ना, जिसने बोला उसने मुंह में घालण भाजे सै। न्यू तो कहंदे कोनी, हाँ, स्याणा, मेरे पे गलती होगी। जे किमे कह दूं तो मरगी, ना कहूं तो मरगी। इब उनने कहूं हूं, जिब नू कह दे है, क्यों कहवा सा उनतै? अर जी मैं तो रोटियां का उन तै कह के मेरे बाहर अपना काम आगी, तो उनने बेरा कोन्या कि कै जणे आदमी सैं, मन्ने आदमी बता दिए थे भई इतने जणे सैं। ना, बाहर ने के काम था? बेरा कोन्या भाई, के काम था? जाके मैं, मेरे तो भीतर कोनी बैठे रहा जा। भीतर कोनी बैठा रहा जा। न्यू कर, सो डेढ़ के उरे बैठ जाया कर, आंदे जांदे देखे जांगे और कह देंगे, पवन की बहू देख आले में बैठी सै। क्यों, लोग खाणा दे के जा सकें? उरा बैठूं हूं ना तो उम्र हो रही सै मेरी इब। पहले तो कदे ना बैठी मैं, इब दो दो बहुआं आ रही सै, थोड़े दिन में पोता पोतियां वाली हो जाऊंगी। एक बात बताऊं सैनी, मैं आराम तै बात करूं हूं, तू गाम ने क्यों सुनाण लाग रही है? ये तो हमने आराम तै बात करी सै। तो और के कहूं हूं मैं? रहण द्यो, आराम तै। एक बात बता, छो तो उठेगा जब गाम के बीच में बेइज्जती हो है। अक पवन ती रोटियां ही गई थी, रुआ को पहुंची ने। हाँ, हाँ, सारा उलाहना तो मेरे सिर ही है, और तो कोई सही कोन्या। हाँ, बोल। के बात होगी है? कई देर होगी बाट देखते देखते, उरे आके बैठ गए। क्यों, के करवाणा था? रोटी पोणी थी के? ना माँ, रोटी तो हम आपे बना लेंगे, ईंधन लेण आई थी मैं तो। मन्ने एक बात बता तू, तेरे तै काम कोनी बणदा के भीतर नै? उरा गोबर खाण आई थी के? के नू देखण आई थी के माँ बापू क्यां खातर बोलण लाग रहे सैं? ए माँ, सारी सुण ली मन्ने, रोटियां का जिक्रा है, अर थमने कही थी उतना काम तो हमने कर दिया था। अच्छा, मन्ने नू कही थी के भई रोटी कम भेजियो उड़ै? तो माँ, चार आदमी की कही थी रे, मन्ने सुणी बाबू ने तो सात आदमी बताए थे। ए, झूठ बोलण तै पहला सोच तो लिया करो, के बोलण लाग रही सो। मन्ने कद कही थी चार की, मन्ने नू कही थी पांच छह आदमी की रोटी बनानी चाहिए। ए माँ, इतनी तो बूढ़ी भी ना होई है, याद रख्या कर के कहवै है। किमे घणी फालतू नहीं बोलण लाग रही सै के? इस जबान ने कैंची तै काट गेरूंगी, कड़े अपने आप में किमे बण रही हो तू। अच्छा, तू जबान काट देगी और मैं न्यू देखे जाऊंगा, तेरे गिट्टा ने काट दूंगा। हाँ, बस यो ही काम रह रहा है, तमने तो सिर पे बिठा राखी सै ये दोनों। ए माँ, नू तो देख लो कित बैठे हो, पलाट सै यो, दुनिया देखेगी तमाशे थारे। तो यही तो मैं कहना चाहूँ सूं, पलाट सै यो, थारा काम भीतर का सै, काम कोनी बणदा के? लेके अड़े ईंधन का बहाना, या अफसर पा के खड़ी होगी। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ हूँ, थमने बुलाण आई थी आज यो। क्यों, के करवाओगी मेरे तै? तमने बुलाण आई थी, खुद तै काम किमे बणदा कोनी, माँ तू आ जा। अरे किमे टूक पाणी खाओगी कि नहीं? वो भूखे जागी आड़े, भूखी मरदी। जी मन्ने भूख लागेगी ना, अपना आप खा लूंगी। मैं इनकी ढाल कोनी के सवेरे उठते चरण बैठ जे। तन्ने भूख कोनी लागे, मन्ने लाग रही है, मैं जाऊं। हाँ, तय करता हो जा करके जा। बैठी रह अड़े। बेरा कोन्या भाई, सारे एक सार हो रहे सैं, कोई सा भी घाट कोन्या, नू कोन्या देखदा भई हिसाब सर के चाल लिया ना, बस खर्चा करण का मतलब सै। इन्हें के बेरा लागे है, मेरा छोरा बेचारा भूखा प्यासा सवेरे निकड़ा है, सांझ का घर ने बड़ा है। बेरा कोनी, खा ले टुकड़े, धाप तै खा लिए तू, दिमाग खराब कर दी। हाँ, बोलो निशु। जी नमस्ते। नमस्ते, ठीक है तू? हाँ, तू बता। बस ठीक है, जाइए बाई को। ये मनु था। हाँ, बोलो। यो आला कर रखा, सारा आंगन देखिए। यो आला तो धोया था, थोड़ा थोड़ा रह गया। बस ही मारू थी मैं, वाइपर मार तो दिया। मारो थी वाइपर, सारा आंगन की इसी तीसी कर दी। इसमें तो मतलब बेरा न मानती छो में आओगी। बीच नीचे नजर करती आओगी, फर्श में देखती आओगी। जीजा, एक तो छोड़ दो, आपकी साली आगी तो खुश हो जाओ। जीजा, कोई कुछ खुआ के भी ले आया है कि नहीं ले आया इसने? ना, मैं भटूरे खुआ ले आऊंगा। ना, मैं घर ना आ गई थी, ना घर का खाना खाऊंगी। छो में होगा तेरे जीजा, गया तो इतनी खुशी खुशी था। बेरा कोनी। चल कोई बात ना, छोड़ दे इसने। ये तो नहीं, आप न्यू कर लो, नहा लो इतने। अच्छा, मौसी कड़े गई? आओगे, न्यू बता एक बार तू। नहा के तो माड़ा तो गया था, फिर बोले ना जा, तू ही भुलक्कड़ हो लेगे। भुलक्कड़ मैं के करूँ, तेरी माँ सारी चीजां में बिचला दे। फिर वाही बात, ठीक है, तो आप किमे काम करना है वो कर लो, मैं निशु ने इतने खुआ पिया दे। मेरी बात सुन, कम तै कम इसका तो जिक्र ना करे, और डट जा। क्या बात का जिक्र, बन के हो गया? किमे तू घणे कान ना लगाया कर निशु। आपस की बात सै वा तुम्हारे घर की। अच्छा, अच्छा, फिर ठीक है। हाँ। ठीक है। मैं पूछू थी, मौसी ना दिखती, कड़े गई? मौसी, मौसी खेत का बुलावा दे के आया था मैं। उड़े बैठे। भेज रखा मन माई। अरे बाण, वा कड़े गई? डिम्पल? ए डिम्पल, कित ओड़ बड़ रही मेरे में? कोई ना, काम लाग रही होगी। चल, तू बैठ जा इतने, ठीक है? ठीक है ला, के बना रही नू बता, मन्ने लाग रही है बहुत जोर की भूख। और मन्ने जीजा ते पहले कही थी, मैं जाते रोटी खाऊंगी। वो तो बैठ जा फिर, तेरे खातर मन्ने बढ़िया आलू के परांठे बनाए। आलू के परांठे? हाँ। ठीक सै, तो ल्या, घाल के ल्या। अर नू करिए, थोड़ी सी चाय और बना लिए। आलू के परांठे बना दिए, किससे पूछ के बनाए थे? अर या उरे। मौसी, राम राम। राम राम तो चोखी, मन्ने नू बता, ले है तीसरा दिन तू आ जाए घर ने, काम कोनी के थारे? माँ, के? लंबी खींच। के लंबी खींचूं, सही कहण लाग रही सूं। सोसण छोरी नू घर तै बाहर अच्छी कोनी रहंदी ने। ठीक सै मौसी, फिर मैं ये 2 मिनट आई थी। माँ, या के सारी जिंदगी उरे बैठी रहेगी? कोई बात कोनी। एक दो दिन खातर आई सै। नू ना देखे ना भी मेरी बेबे आगी तो मैं बोल पड़ूंगी, हैं? बस तमने तो मौका चाहिए और किमे कोन्या। तू क्या कर, तू मत डाल दी। के? बेइज्जती करनी चाहिए। इज्जत देख, कुण की करया करे है, जो साल में 6 महीना में आवे। इसको तो लिया है, तीसरे दिन का यो ही काम सै। इसकी बेबे घर सै। तू टेंशन ना ले। अच्छा। सुन ली मत यार, बार वो कोनी करने। क्या सुन ली मेरी? जय बन्नी सुआ, जय बन्नी, ये टॉर्चर पाओ समय से, ये टॉर्चर पाओ। सही कहना है कि मैं तेरे को कहती है, समझ में? भाई, समझ में तेरे को नहीं आ रही है। मेरे तो आज की दाऊ। और मेरी बात सुनो, आड़े रहेगी। अच्छा भी नहीं रहेगी। अरे ना रहे, जब तक नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा, आड़े रहेगी। अरे कभी ना रहे। ए माँ, चुप हो जा, चुप हो जा, क्या हो गया अभी तो? जीजा, अच्छा? कोई बात नहीं। तेरे घर तो कोनी आंदा कोई। हैं? मेरे तो बेबे ये बात सै, के रोला कर रखा घर में? रोला के कर रखा बाबू? नीसू के है कि शर्म खाना हो छोरी ने। के बात, बालक घर में कोनी आ जाया करे? आ जा, इसका मतलब ये कोनी ना, ले हर चौथे दिन बस आड़े बैठे रहो, घर बना लिया। दूसरे दिन आओगी। दूसरे दिन मैं आऊंगा और मैं बुला लिया। तू बुला लिया। इनके जानकर फिर तेरे घर में। हाँ। इबे जीवा सा। फिर जीवा फिर। बड़ा ले ले खुद का, उस दिन कहिए। बना ले उस दिन खुद का, कहीं मारा कोनी हो। मारा कोनी यो। मैं तेरे दिन सुन ली तेरी यार, ये सुन ली। आया बड़ा। यो बताओ मन्ने। ना क्या करेगा तू, क्या करेगा, मन्ने बताइए। मेरे बात ही नहीं। चुप हो जा। और तनु बिस्तरे बाहर भगा दूंगी। चुप। कैसे? के क्लेश करवा रही घर में? ये मैं क्लेश कोनी करती। नहीं, बालकां से भी करने लाग रही, तो इस तो बात और क्या करेगी? मौसा, मेरी भी सुन लो, कोई बात ना, मैं चली जाऊंगी जब थारे घर में कलेश हो रहा है। किसका घर ना रही तू? तेरी भाण का घर ना रही है, जितना तेरी भाण का हक सै ना, जितना तेरा हक सै उतना है तेरी भाण का भी हक सै इस घर में। या तू भी ब्याह यारी मार है, और या भी ब्याह की क्या है मैं? तो मन्ने अड़े सारे की मैं ताते पाल पोस के बड़े कर दिए, ब्याह दिए, क्या दिए? इसका मतलब ये कोनी तो मेरे सिर पे बैठोगे। बड़ा अपना, जिस दिन तू अपना खुद का बना के बैठे ना, उस दिन मैंने कही ये मेरा घर है। बना के दे रखा, मैंने बना के रखा है। इस बात में ना बोलिया करो, ये घर मेरे नाम से। मेरा नाम, फिर तेरा नाम है। ओहो, तू ही रहेगी फिर। बाबू, समझा लो माँ ने। के कहूँ, के कहूँ, हाँ। के है तू? के है तू? इस घर की मालिकन। इस घर की बहू है और इस ये बहू ये सै। ठीक सै, बराबर का। मैं के कहूँ सूं, बहू थी, मैं उस बात का कोनी नाटूं, आज भी सूं, पर इब आ री सै ना, इब इस घर की बडेरी हो रही हूँ मैं। एक बाबू, मेरी बात सुन, एक बात तेरे कानों में काढ़ दूंगा, ऊंची कूद ची नीची कूद, आड़े आई सै ना, आड़े रहेगी, तू इसने बेच के दिखा दिए। मेरे लिए पाए पाछे तो ना, हाँ, तू तेरे लिए पा, तू तेरे लिए पा, फिर मैं मेरे लिए पाऊंगा। जबान चलाने सिवा किमे काम में कोन्या। माँ, आप हमने तो कहे जाओ, कम से कम हमारे भाण भाई आओ, जब तो ना धमकाया करो। आ जा नी। चलो। थोड़ी देर भीतर ना बैठ उड़े। भीतर बैठ, चल। ले आऊं आलू के परांठे। मेरी बात सुन, माँ नु छोड़ दे। वे काजू कतली ले रखी ने, एक प्लेट में काजू कतली और थोड़ी वा, उस वाली काजू वाली भुजिया और वो लेके आ छोरी का, जा। बाबू समझा लो ना माँ ने, देखियो किस तरह कलेश करन लाग रही है। समझा दिया भाई, के है कि समझावा। के सोचेगी वो बेचारी? डर रहा थे, अभी वो काम ना हो जा रहा तो हो ही गया। माँ बताऊं बाबू, जितने नीचे दबा लेने, उतने सर पकड़ दिया होगी। बाबू, जुकर आज खींच के लिए है ना, न्यू ही पहला खींच के ले लेंदे, तो इतनी कूदा कोनी री मेरी माँ। हाँ भाई, ठीक कह है, इसमें कितनी कितनी गलती मेरी ये रही है, जो ये इतनी सर पर बैठ गई। बाबू, सीधी बात, सही बता दिया, दो चार दिन खातर, अरे मैं नहीं जाने दूं इसने, परमानेंट आड़े रखूंगा। नरेंद्र, किसी बात करे बेटा, परमानेंट क्यूकर राख लेगा? जब तक नहीं ब्याही था वहां इतने, कहने का मतलब मेरा यो है बाबू। चलो ठीक न्यू है। कोनी कहंदा कि मैं मेरा ब्याह ही ले आऊंगा इसने। कोई बात कोनी, जा कर ले काम। बाबू। हाँ बेटा। आज तो देख लिया होगा, इब या निशु आ रही है, घर ने जावेगी, के बतावेगी, अक मेरी मौसी इसी सै। बेटा, या बात तो इसने सोचनी चाहिए, घर की बड्डी सै, स्याणी सै। एक बात ता, आज यो छोरा स्यामी होया है, सारा इसका कारण। नहीं, इसका मुंह में बोल कोनी था, कदे भी ने न्यू कोनी कही, अक बाबू आज या बात सै, और आज इतनी बड़ी बात कह के चला गया। बेटा, और लागी है, फिर करूं के? तो बाबू, इब न्यू बताओ, इसमें म्हारी के गलती सै? हम के काला पानी की सजा भुगतां सारी उम्र, माँ समझती क्यों कोनी? कोई बात ना बेटा, न्यू कहा करे, दुख हो जाए ना तो सुख भी हो जाया करे है। अर घणा दिमाग में ना रखो इस बात ने। बालक आ रही है, इनकी चाह पानी पियाओ। तो जिस बात का डर था ना, वा ए बात होगी। न्यू सोचूं था यो परिवार बंध्या रह जाएगा, मगर या बीरबानी सुधरे कोनी। सारा घर नू बोलण लाग रहा है, जाणे सारी गलती मेरी सै। के गलत कह दिया बता मन्ने? सुवासण छोरी सै, अड़े के जीजा में अपणे सुथरी लागे अड़ै आके बैठ जा है। नू कोन्या देखती भी दो दो जीजे सां घर में अड़ै आके, काल ने किमे ऊंच नीच होगी, किमे बात बन गई तो किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। माँ। हाँ, आजा। के बरड़ बरड़ कर रही सै एकली? और के करूँ तो? के हो गया? होणा के था भाई, जो आज तक कदे ना होया। माँ, घर में थोड़ा शांति नहीं राख सकते? शांति राख के मन्ने नू बता, मन्ने कौन सा किमे गलत कह दी? जो रासर की बात होवै है, वा ए बताण लाग रही सूं। ना माने इसमें, किसे अपना गलत लाग गया, तो इसमें मेरी के गलती सै? माँ, मैं सवेरे गया, जिब तेरे आली बोड़िया कही थी, माँ खाण पीण में पाबंदी राखे सै। अरे इब घर ना आया, तो बेरा पट्या नरेंद्र आली साली आ रही सै, उस गेले भी रोला मचाया। हाँ, तो एक बात बता मन्ने, सुवासण छोरी सै के आच्छी लागे है के अड़े बैठी, मन्ने नू बता दे, हैं? काल ने किमे ऊंच नीच होगी, कोई बात बन गई, जवाब दे दोगे तम? अगले नू कह देंगे, अड़े आ रही थी, थारी गलती सै, तमने संभाल कोन्या करी। माँ, आजकल के टाबर सैं पढ़े लिखे, इतनी थारला टाइम कोनी रह रहा वो। मैं मानूं सूं म्हारला टाइम कोनी रह रहा, जिब्बे तो डर लागे सै ना, म्हारला टाइम कोनी रह रहा। म्हारले टाइम में तो जे दूसरे नू पड़ोस की भी छोरी है ना, उसने भी बेबे कह्या करदे। और आजकल के तन्ने सुनी नहीं है, गाम की गाम में ब्याह करवाण लाग रहे, बता। माँ, तू इतनी बड्डी स्याणी हो के, अर जमा बावळां आली बात करण लाग रही है। एक बात बता, टाबर सै, छुट्टी पड़ रही सै, हफ्ता 10 दिन आगी, अरे जो बात थी अपने घर में रहंदी, तो भी कोई बात कोनी थी, इब आपके घर में जाके बताओगी, चार रिश्तेदारी में और बात जाएगी। बता देगी, रिश्तेदार भी समझेंगे, बावळे कोन्या, उनने भी बेरा सै भी हाँ चौधरण ठीक कहवै थी। माँ, वा बालक सै, कॉलेज उसके हफ्ता 10 दिन की छुट्टी होगी, जे आड़ै रुक गई तो के बिजली पड़ गई सी? अरे एक बात बता, वा आपके घर ना बताओगी, चार रिश्तेदारी में और बात जाएगी, के अपने घर की इज्जत रह जाएगी, के तेरी इज्जत रह जाएगी? थोड़ा माँ, सब्र की घूंट भरया कर। शाबाश बेटा, यही उम्मीद थी मन्ने तेरे तै। अरे बावळा, नू तो देख तेरी माँ कौन सी गलत कहण लाग रही है। अरे इतने बावळे वे भी कोन्या जो मेरी बात ना गलत समझेंगे, वे भी नू कहेंगे, चौधरी ने जो कुछ भी करया ना, ठीक करया। जे मेरी गलती बता दे, फेर कहिए मन्ने तू। माँ, तू भी किसी बावली बावली बात करे सै। तू म्हारे ती जन्म देण आली सै, जो करेगी सही करेगी, पर माँ इतना ज्ञान हमने भी सै, मैं तेरी गलती नहीं काटदा। अर आज और बात सुनी है, भाई भी तेरे आगे बोल्या, तो आज तक उसके मुंह जबान कोनी थी। माँ, उसने भी देख्या होगा, पानी सिर पर ऊपर गया। के देख्या है, किमे कोनी देख्या ना। हे तो तेरे आली बहू सै, हे कुछ आली होगी, दोनों ने मिलके बेरा नहीं सै के कान भरे सै। जो मेरा छोरा कदे ऊंची आवाज में बात ही ना करी, अर आज तक इतनी बोल सुणा दिए मेरे तै। माँ, बड़े स्याणे समझदार नू कह्या करें, अनहद सैल जगत के अंदर करके खाणा चाहिए, गिरता पड़ता माणस गिर जा सही ठिकाणा चाहिए। आच्छी भूंडी किसी पड़ जा प्रण निभाणा चाहिए, अर लख्मीचंद जड़ै गावै सुर का गाणा चाहिए। गाम गोर तख्त बिछा के पहला चोट जिगर हो सै, अर नुगरा माणस आंख बदल जा समझदार की मर हो सै। माँ, आखिरी मर समझदार की होया करे। गम खा, कम खा, खुल के रहना। एक बात बता मन्ने, जे मेरे परिवार ने मैं बांध के रखना चाहूँ सूं, एक तरीके तै सलीके तै रखना चाहूँ हूँ, इसमें किमे गलत करूँ सूं मैं? मैं तो इतना ही चाहूँ सूं भी एक बंधी मुट्ठी की तरह रही जा सारे, पर नहीं, सबने नू दिखा है भी माँ म्हारे तै कहवै है। नू बता, फालतू का बना लिया रे, बाहर गेरना कचरे में, के अच्छी बात सै के? माँ, वो टेम जा लिया थारला, थम तो मुर्तानी तै सिर धो लिया करती। मेरा बाप दादे जिस टाइम उठाया करदे, मेरी दादी और थम पाणी लेके घर ना आ जाया करती, सेर अनाज पीस के घर ना धर लिया करती। माँ, आज आली कोनी करे वे, तू समझ ले इस बात ने। बेटा। जो करे माँ, कमाणा हमने, इब चाबी उनका हाथ सौंप दे। तेरी आगी भजन करण की उम्र, चौथा पड़ाव आ लिया माँ तेरी उम्र का, उस मालिक का भजन कर, छोड़ दे यार लाग मेरी बात सुन बेटा, जो मर्जी कह ले, पर देख, जितना दिन जीऊँ सूं ना, उतना तो मेरा नू उजाड़ होंदा देख्या कोनी जा ना, कि जितना मेरी सांस चल रहा है ना, मैं तो नू ही समझाऊंगी। हाँ, देखी जाएगी, के सै, सामी बोलेंगी, जवाब देंगी, इससे बढ़कर तो और के करेंगी मेरे गेली। ना माँ, कोई ना माँ, मैं जाके आज भाई तै बात करूंगा इब, और तेरी बोड़िया ने समझाऊंगा, वो आगे घर तै ऊपर होगी। तू माड़ा मन ना करे माँ, माड़ा मन ना करे माँ। देख ले बेटा, के करेगा, मन्ने तो तेरे ते ही उम्मीद थी भाई, तू ही समझा सके है। बेशक तू छोटा है, पर उसते घणा समझदार है। इब देख, घर की बागडोर मैं तो तेरे हाथ में ही सौंप सकूँ हूँ। अर देख, मेरा तो यो ही रवैया रहेगा, मेरे तै कोनी बदल्या जा नै, क्योंकि तम इस जमाने के सो, मेरे तो वही पुराणे विचार सै नै, मैं तो अपणा परिवार बंधा देखणा चाहूँ सूं। माँ, कोई बात कोनी, जै तेरी याए मर्जी सै, तू ना बदले तो वक्त बलवान होया करै, वो आप बदलवा देगा। खैर, कोई ना माँ, ठीक सै जुकर भी है। फिर तू आड़े क्यों, घर ना चाल ना? ना बेटा, चोखा घाम निकल रहा है, उरे ठीक सूं मैं। जा कर ले बात तेरे भाई तै तू। रोटी पाणी खा ली थी माँ तन्नै? हाँ, रोटी तो खा ली थी मैंने। ठीक सै माँ, तू कर आराम। ठीक सै। देख, नू सोचै है जाणै मैं बालपण में बैठी सूं, मन्नै किसे बात का ज्ञान ए कोन्या। रै बावळो, इस कोख तै जन्म दिया सै, औलाद सो तम मेरी, मन्नै बेरा सै नै, क्यूकर के करणा है, तम कोन्या बोलदे। ये थारी लुगाइयां बोलण लाग रही थारी जबानी। कोई बात ना, कै एक दिन बोलेगी, मन्नै भी संतोष कह दिया, बदलण आली मैं भी कोन्या। माँ, ये कट्ठे प्याज लाई गए थे तो न्यू खराब करोगे, जाम है ये। तो सुणदी भी हो तो। ये तो मन दे तो, यो म्हारा काम। काम तो थारा ही खराब होण लाग रहे, जाम है, के दिन बणा लेना, थोड़े मंगा ले, जित्तो ताम धड़ी पै के लेके दो घर नै। भाई। हाँ भाई। भाई, मैं माँ धोरै गया था इब। अच्छा। अरे क्यूकर के आज बात तू उल्टा सीधा बोल्या, मन्नै के बात हुई भाई इसी? वाह भाई वाह, मान गए मनोज। मैं एक दिन उल्टा बोल्या, तन्नै दिख गया अक माँ के स्यामी तू उल्टा बोल्या है। माँ रोज स्यामी बोलण लाग रही इनके, तन्नै वा नहीं दिखदी। भाई, तू बड्डा स्याणा सै, घर का बड़ा छोरा सै, बाबू तो सारी जिम्मेदारी तै मुक्त हो लिया, तन्नै घर संभालना मेरे भाई। घर में छोटी छोटी बातां पर राड़ करनी अच्छी बात तो है कोन्या। हाँ, बिल्कुल सही बात है, पर या बात तो माँ के भी समझ में आनी चाहिए ना भाई, हैं? तो के रोला था? आपणे समझ में आई के फायदा है? आपणे तो समझ में आ रही, साहब तो कड़े कितने दिन हो गए पांडा टाटी। वा निशु आई है ना, माँ ने इतना जुलूस काढ़्या है, सारे जने देखण लाग गए थे बाहर में। हाँ, बताई थी। इसने के बेरा कोनी कि बाहर का सै? सारे कांडां बेरा इसने। कुछ कोना भागवान, मैं माँ धोरै गया था, अर वा एकली उड़ै प्लाट में बैठी रोण लाग रही सै। माँ नै तो वो प्लाट ही अच्छा लागे है घर के, अर घर तो अच्छा लागता कोनी। घर में तो कलेश करण आया करे माँ बस। के बात सै, के पंचायत कर रखी? पंचायत या कर राखी बाबू, रोज की रोज ना देखी जाने, काल सांझी देख ले, फिर वो है। बाबू, मैं मेरी माँ धोरै गया था, घर ना आया था ड्यूटी पे, तो तेरी बोड़िया ने बताई, अक नरेंद्र आली साली आ रही सै और घर में रोला रद्दा होया है। माँ धोरै गया, अब बोली भाई मैं तो बदलूं कोन्या, थाम देख लो क्यूकर के करना है। तो वो एक काम है, डॉक्टर तीन पाँच चौथा होना नहीं, वो कोनी बदले। बाबू म्हारी ना मानदी, तू तो समझा सके उसने। तो कह सकता, मैंने समझाई कोनी है। एक हाथ तो मैंने उसको बैठाया कोनी। हाँ, कसर छोड़ी कोनी, है ना बाबू? बाबू की ना मानती वा, तेरी बेशक मानती हो थोड़ी बहुत, और किसे की कोनी मानती वा। आज तो इसने भी ना की, हैं? के करां बाबू? बाबू बड़ा घमंड था कि मेरी माँ है, लाडली सै, मैं कहूँगा वो ही करेगी। अरे वो जब अपने बालकां की नहीं हुई तो मेरी क्या होगी, हैं? बाबू जो भी था, बाकी भाई ने उसके सामने नहीं बोलना था। घर की इज्जत खराब हो बाबू, हम बाहर दो लोग सुने, के कहेंगे वे? इस बात का मन्ने भी बेरा है, इस छोरा ने भी बेरा है, तेरी माँ ने भी बेरा है। अक स्यामी नहीं बोलना चाहिए, फिर स्यामी बुलाया गया है। जानबूझ के कोनी बोल्या। एक बात तो वा छोरी घर में आई सै, एक बात आया करे हैं घर में मेहमान। हाँ। और आंदे न्यू जुलूस काढ़्या करे हैं। वा के सोचेगी? बाबू, एक बार की बात कोनी। जै वे वा घर ना आवे, जै वे ये ढूंढ रहे उसके। अरे रोज की रोज, एक मिनट सुने, उसने बोड़िया ने भी बताई होगी तेरे ती, के कर रखा है, क्यूकर ना रखा है, क्यूकर बोल चाल रखा है। मेरे गेल तो परसों दो कंपनी के माणस आ गए थे बाबू, चाह पानी दूर का, गया, उनती गाल और बकण लाग गई, मैं तो फिर भी गम खेंच गया। फिर भी थाम थारी माँ की मेर लेओ। तो इब नू देख ले भाभी, करना के सै? थाम जुकर करोगे, मैं तो थारे गेल। भाई, बात या सै, मन्ने बाहर ने मिलेगी जॉब, मैं जाऊंगा उड़ै और अपने इसने सेती ले जाऊंगा, मैं रहूंगा उड़ै। सीधी बात या बाबू, उड़ै कंपनी की तरफ तै भी क्वार्टर मिलेगा और उड़ै रहांगे। तो और बता दे भाई, तू के करेगा? बाबू, भाई ये बाहर जा है, तो फिर मैं आड़ै कलेश में के करूंगा? मैं भी बालकां ने लेके चला जाऊंगा बाहर, ड्यूटी करूँ, उड़ै रह लूंगा। कट जाना। ठीक सै भाई, देखी जाएगी। ना देखी के जाएगी बाबू, तू भी म्हारे गेल चालेगा, तन्ने आड़ै थोड़ी छोड़ांगे एकला ने। ठीक सै भाई, मैं तो माँ कह दे, अपनी अपनी बीरबानियां लेके चले जाएंगे, और मैं ये झटकारे उठण खातर ना, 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 ना बाबू। अरे एक बार माँ तै और सलाह कर लो। बाबू, मेरी बात सुन, इतना माड़ा मन ना करे ना। बाबू, एक बात बता, नौवां तै मांस कदे अलग होया के? अर हम तेरे बालक हाँ, तेरे तै अलग हो के हम जावां कड़े गे? बेटा, बात तो तेरी ठीक है, अक नौवां तै मांस दूर कोनी होया। फिर आज मन्नै इस बात का डर था, अक कदे मेरी औलाद दूर ना हो जाए मेरे तै। ना बाबू, तन्नै छोड़ के हम कड़े जावांगे? रो ना बेटा। भाई, नू ना करे, कोई बात कोनी, बाहर रवांगे, कमावांगे, खावांगे। तू बड्डा है बेटा, स्याणा है, समझदार है। के मीटिंग बिठा रहे हो सारे इकट्ठे होके? किमे मीटिंग कोनी बिठा रहे हम। या क्यां तै चला दी? बंद कर दे इसने। कर दिया रे। पहले की नान तो मतलब रह क्या थी ना मैं। तेरा भला हो जे तेरा। उजाड़ करना, उजाड़ सिवा किम्मे काम कोनी इनका धोरै। माँ। पानी की तन्नै बेरा हॉस्टल में कितनी किल्लत हो रही है। माँ, चुप हो जाए। कैसे? बहुत धो ली है। क्या धोगी? यो तेरा पाणी सर तेरे धोरै रहेगा और हम सारे जावां ये घर नै छोड़ के। हाँ। अच्छा, जिब या मीटिंग बना रही थी के? हाँ। कल जांदे, खैर, नू कहूँ था ना घंटे में जावां, हाँ, इब्बे जाओ। देख लिए। देख रखा सै मन्नै। बहुत सुथरी बोली। अरे इस औलाद बिना घर में के करेगी? घोर अंधेरा देखेगा, भूत से नाचेंगे अड़े। कोई बात कोन्या, रह लूंगी मैं। इननै भी तो बेरा लागेगा, बगैर घर के कुकर रह जा सै। चार दिन ठोकर खाओगे ना, अपने आप नहीं आओगे। एक बात बताओ, ठोकर कोन खानी हमने? जो घर हो है ना, वो औलाद के कारण हो सै। इस बात का बेरा सै कि नहीं तन्नै? मन्नै सारी बातां का बेरा सै। आई समझ में? इब ना किमे कहने की जरूरत, ना किमे सुनने की जरूरत। चलो। स्याणी। चलो। वो घाल ले अपने ड्रेस ड्रेस भाई, में। किमे कोनी घालना ना, बेटा। ना बाबू। चोंच दी है ना, वो चुग्गा भी देगा, कमाए कर लेंगे, फिर इसने घर मुबारक। बेरा के बाबू। क्या किज्जा सै? यो भी तो सेती जागा, मैं बालक सूं, उड़ै जाऊंगा, बालकां गेल रहूंगा मैं। अच्छा, अच्छा। हाँ। भूल गई थी ना, सारे काम तो तेरे ही हैं। सुन, ड्रेस घाल ले, नहीं ले रहा। तम उरै खड़े के देखण लाग रहे सो? जाओ, दरवाजा खुला पड़्या है। स्याणी, चाल, क्यों फालतू बकवास है? के रह गया आड़ै अपना? रह तो कोनी माड़ा मन नहीं करया करते। टाइम आ गया, अपना ही घर छोड़ना पड़ गया। अपना घर समझते ना, तो यो दिन देखना कोनी पड़ा। मैं जिस ढाल चाहूँ थी ना, उसी हिसाब तै रह्यो, पर नहीं, हर खुद तो थी ऐसी, मेरे बालकां के कान और भर दिए। इब रहो बाहर जाके, बेरा लगेगा तमने कुकर रह जा सै। रह लेंगे हम तो, पर तू तेरा जी करे ना, वा चलाइए, और ज्यूकर तेरा मन करे, वो ढाल रहिए, अर एक लिखाइए। चल दे बणो अड़े तै। हाँ? चल दे बणो। चल, चल। हाँ, चल। थारे समझ में आ गई ना, वाही बहुत सै। देख, कितना हंसता खेलता परिवार था तेरा। अरे अपणे हाथें सब किमे खत्म कर लिया तन्नै। के दो दो बहुआं थी, छोरे थे दो, और तो और वो माणस भी काढ दिया तन्नै घर तै। किसी लुगाई सै तू जो अपना परिवार ही बिखेर दिया। शायद इस धरती पे मेरे तै बुरा कोई नहीं होगा जो अपने परिवार नै ना समझ सके। ए मारे दीवारां तै मत्था अपना, ये जो परिवार था, वो तो तन्नै काढ ए दिया। अपणा हाथां ही तन्नै खै दी के जा, अड़े तै चले जाओ सारे के सारे। इब रो बैठ के कोई इलाज कोन्या। माँ, ए माँ, बाबू, बैठे ना। माँ, क्या हो गया? मैं कुर्सी लाऊं हूँ। हैं? के बात, रो क्यों? माँ, के बात है? किसकी के लड़ाई कर ली? तन्नै तो खुश होणा चाहिए, घर में एकली है, मौज कर तू। सामण की दिन माया। बैठ जा बाबू, बैठ के बात कर लो ना, बैठ जा माँ, बैठ जा, कोई बात कोनी, बैठ जा बाबू, बैठ जा। माँ, बात के होई? बतावे भी गी, क्यों रोवे है? के बात बतावेगी? बात तो बताण जोगी सै कोनी ना। ये पछतावा है, यही बात सै ना? हैं? स्याणा, यही बात सै। आज मन्नै बेरा लग गया कि अपने परिवार के बिना कुछ कोन्या होता किमे भी। आज बेरा लागण की बात कोनी, सदियां तै या रीत चलदी आई है। अक परिवार बिना किमे सै कोनी। वो कहा, अगर बंधी बुहारी लाख की, खुल गई तो खाक की। अर तन्नै बुहारी की सीख सीख खंडा दी। सही है ना? आज रोणा कोनी पड़े तन्नै। मेरे घमंड में ही आंधी हो रही थी। ये सब किमे तो बस तेरा हाथ में ही सै, तू जिस ढाल करेगी उसे ढाल होगा। मन्नै के बेरा था कि सबसे बड़ी दौलत औलाद होया करे सै। हाथ में तेरे ही था, जुकर तू राखे ने न्यू रहवे, फिर हिसाब से रह, न्यू कोनी आया करे अक एक ने तोड़ के फेंक दे, एक ने काख में बोच ले। तन्ने तो सारा कुणबा ए तोड़ के फेंक दिया। अरे गैल गैल मेरे ती भी न्यू कह दिया, तू भी चल्या जा। हाँ स्याणा, सब किमे मेरे हाथ में ही था। चाहूँ थी तो यो परिवार खिंडा दिया, अर जब मैं चाहती तो यो सारा ने कट्ठे भी राख सकूँ थी, पर मेरे इब दाऊं समझ में आगी कि सब किमे परिवार होवे सै। इब तम सारे कित्ते भी छोड़ के ना जाइयो मन्ने। अरे जब छोड़ के जावे तो ये बालक उल्टे क्यों आवे? कित्ते कोनी गए थे, सिर्फ तेरे अक्ल लाणी थी, अक तेरे समझ में आ जा। हैं? के कहण लाग रहे सो तम? हाँ माँ, यो तो हमने एक ड्रामा करया था। हम के किते गए थे, काका आला घेर में बैठे थे। इसका मतलब इब तम कड़े कोन्या जाओ ना मन्ने छोड़ के? माँ, माँ बाप के छोड़न के होया करे? माँ बाप की तो सेवा करनी चाहिए, भगवान तै ऊपर दर्जा दे के उनकी पूजा करनी चाहिए। ना बेटा, नू कह्या करे सै, औलाद कुपात्र निकल जाया करे, अर तो माँ ही कुपात्र निकल गई। पर इसी गलती मैं दोबारा कोन्या करूँ ना, जिस ढाल तम कहोगे ना, उसे ढाल रहूंगी। बस गलती होनी थी। ना, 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 या बात नहीं कि जुकर ये कहेंगे न्यू रहेगी, जुकर तू कहेगी ना ये बालक न्यू रहेंगे, फिर राखणे तेरा हाथ सै, तू क्यूकर राखेगी? अर देख दो बहू रही मूरत बरगी, इन्हें छाती के ला ले। ठीक है। छाती के ला के राखिए इन्हें। बेटा, थारी माँ तै गलती होगी जो थारे तै इतनी सुणांदी रह्या करदी, पर आगे तै इसा कोई काम कोन्या होवे ने। ए माँ, ठीक सै, गलती कोनी हुई थारे, थम बड्डे हो, डांट मार भी दी तो के हो गया? बस हाँ, थोड़ा न्यू ध्यान रखा करो, घर है तो खर्चा तो होएगा माँ। हाँ बेटा, ठीक कहण लाग रही सै, छोड़ो भी इन्हें सब बातां ने, मेरे तो समझ में आ गई, तम भी घर ने आ गए। इब नू करो। भूख लाग रही है? ना बाबू, 12:45 आली चाह का टाइम हो गया नी इब? ना, तम गए ना जिब तै मन्ने रोटी ए कोनी अच्छी लागी। इन बहुआं ने ले जा, जा रोटी टुक्का करवा। हाँ, या ठीक कहण लाग रही सै। ले माँ, तू तो बैठ इब, तेरे तो समझ आ गई। और जितने भी दर्शक देखण लाग रहे, इन और समझा इन और समझा दे। पवन जी। भाई, या तो एक स्टोरी थी, रियल में ऐसा हो है ना, तो न्यू समझ लो पांच धरती लिकड़ जाए, क्योंकि घमंडी का सिर तो नीचा होया करे हमेशा। बिल्कुल। और घमंड तो अच्छा कोनी होंदा। परिवार है ना, बड्डा स्याणा बांध के रख्या करे, खंडा कोनी करे। और बड्डा स्याणा का हक हो है, जै कोई बालक चिड़क किमे गलत करे है, तो उन्हें संभाल ले। बड्डा स्याणा जो न्यू करेगा, तो न्यू बताओ ना, संभालेगा कौन? कोई ना संभाल सके। तो भाई, स्टोरी ने देख के ना लाइक, सब्सक्राइब, शेयर का बढ़िया आला जोटा तो जितने भी हमारे दर्शक हैं जिनने या वीडियो देखी है, वैसे तो हमने यो पुराना पैटर्न पे कुछ काम करया है। आज के टाइम में सब वेल एजुकेटेड फैमिली हैं, तो ऐसा मैक्सिमम होता नहीं है, लेकिन फिर भी हमारे गांव में, देहात में, समाज में किते न किते किसी घर में ये चीज़ पा जाए हैं। तो जैसे हमारे गुरुजी पवन जी ने बताया, हाँ, या एक भाई साली थी और या भी आ गई, देख लो ये बस। थोड़ा ग्लैमर भी आएगा वीडियो में लास्ट में आंदा आंदा। तो बहुत अच्छे आर्टिस्ट है। देखो भैया, हमारे डिम्पल जी हैं, सुषमा जी, पवन जी, नरेंद्र भाई हैं, और या है छोरी सर, ये तो भाई बहुत ही सीनियर कलाकार, बहुत इनका तो कहना है कि इनको मेरे ख्याल में किसी पहचान की जरूरत नहीं है। चेहरा देखते लोग न्यू बता दे हैं, संतोष, तो नाम संतोष है, मगर वीडियो में देख लिया होगा। किसका काम सबसे बढ़िया लग गया, के हम और बढ़िया चीज और कर सका हाँ, किसकी कित के कमी रही, आप कमेंट में करियो। और भाई थारे कमेंट म्हारे नू लागे हैं, सुनो जाप वाली का घी लाग गया करे। क्यों पवन जी? बहुत बढ़िया भाई, और थारे कमेंट का इंतजार रहेगा हमने। और एक चीज और है भाई साहब, जो भी आप कमेंट करोगे, हम पूरे श्योरिटी तै मैं गारंटी दूं, हर एक कमेंट का आपको रिप्लाई मिलेगा, उसी टाइम मिलेगा जस्ट, है ना? तो सभी हंसते रहो, खेलते रहो, चैनल ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और जय हरियाणा, जय हरियाणवी।